तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, आज हे 20 दिसंबर और शाम हो चुकी है, 7 बजने वाला है, 5 मिनट बचे हो। देखो घड़ी में दिखत होही थोड़ा, सेल्फी कैमरा से बनात हूँ। और ब्लॉग मैं कल नहीं डाले रहूँ, 2 दिन से ब्लॉग नहीं डाले हूँ, काबर मोर पास ब्लॉग कुछ रिहिस नहीं है, बनाए के रिहिस, लेकिन मैं वीडियो बनाए नहीं रहूँ। सबके क्वेश्चन आथे कि तोर कतना साल चलत हे, और बहुत सारा पूछत हे कौन गाँव जात हस, कहाँ है, हर चीज़ मतलब पूछत हे, त रिप्लाई नहीं कर पात हूँ, काबर ओकर लिए मोबाइल चाहिए, एक ठो और मोबाइल, और मम्मी अपन काम में बिजी रह जाथे ना, तो मोबाइल मिल पाना मुश्किल हो जाथे मोर लिए। एक ठो और मोबाइल रही ना, मम्मी के मोबाइल कभी भी रही ना, तो मैं सबके क्वेश्चन देखत जाहूँ और आंसर करत जाहूँ तुरंत। फिलहाल तो अभी ये वाले ब्लॉग वो चीज़ के है कि एमजे विकास ब्लॉग ला, मतलब एमजे विकास वर्मा ब्लॉग ला कैसे जानथा, ऐसे करके ना। तो वो भैया ला ना मैं जानत रहूँ पहले से, बहुत पहले से जानत हूँ, वीडियो भी देखो हूँ, लेकिन कभी भी ओकर वीडियो में कमेंट नहीं करे हूँ, ना ही कभी बातचीत भी नहीं होय रहिसे। अभी 3-4 महीना होय होही शायद, ऐसी 3 महीना तो होई गे होही। मैं ना लाइव आए रहे हूँ ना, यूट्यूब में लाइव आए रहे हूँ, तो मोला कमेंट करे रहिसे यूट्यूब में, मतलब मैं लाइव में रहे हूँ और मोर सब्सक्राइबर मन से बात करत रहे हूँ, और ओकर कमेंट ऐसे ना कि मोर 100K हो गए, मोर मतलब सिल्वर प्ले बटन आ गए, ऐसे करके कुछ कमेंट करिस ना। और फिर मैं मोर मम्मी के मोबाइल पकड़े रहूँ ना, मैं तो, अरे मोबाइल में लाइव आए रहूँ, तो मैं फालतू बात मत कर, मजाक मत करे कर, ऐसे करके मतलब वैसे ही बोल दूँ तुरंत ना मुँह में। और वो होही भी, अब डेट मोला नहीं पता है कि कौन सा डेट रिहिस होही वो दिन, त ओल मैं वैसे बोलूँ फालतू बात मत कर ऐसे करके, कहाँ होही 100K subscriber ऐसे करके, सिल्वर प्ले बटन आ गया ऐसे बोलिस ना। फिर मैं देखे हूँ सर्च करके, देख ऐसे बोलिस ना, तहान मैं देखे हूँ सर्च करके ना मम्मी के मोबाइल से यूट्यूब में एमजे विकास वर्मा ऐसा करके, तो देखे हूँ ना, तहान ना मैं वो भैया ल तुरंत मैं सॉरी बोले हूँ। और भैया बुरा भी नहीं मानिस मोर बात ल, मैं बोले हूँ ता, वो खुद ही बोलिस देख सर्च करके ऐसा करके, तो फिर मैं सर्च करके देखे हूँ ना, तहान मैं बोले हूँ सॉरी भैया, मैं नहीं जानत रहूँ ऐसे करके। और फोटो लगाए रहिस ना ओकर जो पोस्टर बने हे ना यूट्यूब चैनल के, ओमे ना एकदम मामूली इंसान रथे ना, वैसे टाइप के फोटो रखे ना, तो मोला लगिस हे वैसी फालतू बात करत होही ऐसे करके, तो मैं बोले हूँ फालतू बात मत कर ऐसे करके। तहान देखे हूँ, तहान सॉरी भी बोले हूँ, तहान बातचीत भी होइस हे, मतलब वैसे 2-3 दिन तक ना मोर लाइव में, मतलब जब भी लाइव आऊँ ना तो वो लाइव में आए और कमेंट करत रहिस हे। तो मैं रिप्लाई भी दूँ, मतलब बोलो भी। तहान एक बार इंस्टा में बात हो रहिस हे ना, भैया अच्छा रहेगा ऐसा करके, तो भैया से मतलब इंस्टा में फॉलो करे रहूँ, लेकिन मैं यूट्यूब में ना ओला सब्सक्राइब नहीं करे रहूँ, मतलब देखो हूँ लेकिन ना सब्सक्राइब मोर मोबाइल में नहीं रहिस हे, मम्मी के मोबाइल में रहिस हे, लेकिन मम्मी के मोबाइल पुराना मोबाइल में रहिस हे ना, ये मोबाइल में नहीं रहिस, नया जो ले हे ना मम्मी ह मोबाइल, ओमे नहीं रहिस, पुराना वाले में रहिस हे ना। तहान फिर मैं इंस्टा में मैसेज करे हूँ ना, भैया, मतलब एक्सेप्ट नहीं करत हस मैसेज ऐसे करके, तो फिर एक्सेप्ट करिस ना भैया मैसेज ला। तहान बोले रहिस ना, तो मोला बहुत सारा यूट्यूब के बारे में भी बताइस हे बहुत सारा, और भैया अपन नंबर भी दिस ना, और सेव भी करे हूँ नंबर ला, फिर कॉल भी करे हूँ। और फिर ना अभी बिल्कुल भी नहीं लगिस, सगाई में आइस ना, बिल्कुल भी अनजान जैसे नहीं लगिस, पता है एकदम मतलब, हमन यहीं सोए रहे नीचे में, मतलब नीचे वाले रूम में। तो भैया मम्मी ना ऊपर में सोए रहिस हे, ओकर मम्मी और भैया आए रहिस हे दोनों कोई हा। तो ओमन ऊपर में सोए रहिस हे और हम जितना भी नहीं मम्मी मैं जमीन में सोए रहे हैं और बाकी दीदी मन रहिस ना, सगा मन, ओमन ऊपर में रहिस ना। तो ऐसे रहिस और 11-12 बजत ले ना वो भैया ना मोबाइल चलात रहिस, ऊपर में सोए रहिस पलंग में था और मैं जमीन में, और मैं बात करतेच रहूँ, भैया बतात भी रहिस और भैया भी बात करत रहिस बहुत टाइम तक से, मतलब बिल्कुल भी नहीं लगिस हे कि वो अनजान रहिस हे ऐसे करके, मतलब मोर खुद के भाई जैसे लगिस हे, पता है। और है ही भाई, मतलब ऐसे बोल सकते हो, मतलब ना वो खुद मोर भाईच हरे ऐसे बोलूँ मैं, हाँ। काबर मोर भाई जो है ना, हर चीज़ में ख्याल रखथे ना मोर, वैसे ना वो भी एकदम हर चीज़ में बहिनी बहिनी करत रहिथे ना, तो बिल्कुल नहीं लगिस अनजान जैसे, ओकर मम्मी भी बिल्कुल नहीं लगिस हे। और अच्छा रहिस हे, मतलब व्यवहार भी बहुत अच्छा करिस हे और मतलब बहुत अच्छा लगिस ओमन दोनों कोई हा। और ओकर बाद से ना, सगाई के बाद से ना एक बार अउ बात होइस हे, मतलब कॉल करिस, भैया खुद कॉल करिस हे ना मोला कि कैसे हस ऐसे करके, तो मैं बोले बढ़िया हूँ ऐसे करके। मतलब 3-4 दिन होइस ना, ओकर बाद शायद कॉल करे रहिस हे, तब फिर मैं बोले रहेंव, "भैया, मोर पास बहुत सारा कमेंट आथे कि तें ओ भैया ल कैसे जानथस," ऐसे करके, मतलब एमजे विकास, मतलब तोर बारे में पूछत हे कि कैसे जानथस, बता, ऐसे करके। तो मैं का करूँ ऐसे करके? तो बोलत हे, "जो जो क्वेश्चन करत ना, ओकर आंसर दे जा, तो जइसे जमथे ना, जइसे बोलत बनत ना, ते बोलत जा, और लोगन मन ला देखना रही तो देखही, नहीं देखना रही तो नहीं देखही, लेकिन ना ते बना वीडियो," ऐसे करके, "लेकिन रेगुलर रहा," ऐसे बोलिस ना, तो बोलो, "ठीक है," ऐसे करके। तो अभी रेगुलर हूँ। और अच्छा है भैया, बहुत टाइम ऐसे नहीं, सगाई से पहले मोर मतलब कुछ बात नहीं होइस ऐसे ना, सगाई वगाई से कोई देखे नहीं, ओकर पहले से भी ना एकदम ना अच्छा से बात होथे भैया से, मतलब बिल्कुल भी अभी तक ऐसे नहीं लगिस कोई अनजान है ऐसे करके, मतलब खुद के भाई जैसे लगिस ना। मतलब कोई भी रथे ना, बहिनी मन ला चाहे कोई भी, एकदम सपोर्ट करथे हर चीज़, मतलब बताथे कि ऐसे कर वैसे कर, तो बिल्कुल भी ना मतलब ऐसे नहीं बोले कि एला मत कर, ओला मत कर, ऐसे नहीं, मतलब ना सपोर्ट करथे मोला अच्छा से, और मोला अच्छा लगथे बहुत, खुद के भाई जैसे फीलिंग होथे। और ओकर मोर ना अभी ना सगाई में जितना भी रहिस ना फोटो खिंचाए हन, सबके स्टेटस भी रखिस हे सब चीज़, और बात होथे, लेकिन अभी कुछ दिन हो गए, मैं कॉल भी नहीं करे हूँ ना, भाई भी कॉल नहीं करे हूँ। और मोर भाई अउ वो भाई दोनों के भी जम जात रहिस, पता है, मतलब ऐसे नहीं लगत रहिस मोर भाई भी ना कि अनजान है ऐसे टाइप के, मतलब देखे वेखे तो ऐसे। और मोर भाई भी बोलत हूँ वीडियो, मतलब दिवाली के टाइम में मोर भाई ना मोर मोबाइल ला पकड़े रहिस और वीडियो बनाइस। मैं बोला, "वीडियो बना, मैं यहाँ ये करत हूँ, ते कर," ऐसे करके, तो मोर भाई वीडियो बनाए रहिस ना। अब अगले साल दिवाली में तो नहीं रहूँ साथ में। बतात ना कि अभी सगाई हो गई ना, तो लोगन मन का बोलत हे कि कुछ दिन के सगा हरस, 3 महीना, 4 महीना के सगा हरस, ऐसे करके ना। अउ मैं अपन, मतलब ना, ज़्यादा सोचों नहीं, जतने सोचहूँ उतने वही होही, मतलब शरीर घटत जाही, ऐसा करके सोचबे, रोबे तो कुछ नहीं होय, ऐसा करके। और ऐसे बोल देथे ना कि 3-4 महीना के सगा हरस ते तो, ऐसे करके तो अजीब लगथे, पता है, रोना आथे एकदम ना, लेकिन काई बोलबे। सोच के भी खुश हन कि अच्छा, मतलब अपन अपन लाइफ में सब आगे बढ़थे, अपन जीवन साथी तो चाहिए रहथे हर कोई ला ना, तो अपन अपन जैसे भी मोला मिले हे जो, तो धन्यवाद करथों भगवान ला कि जो मिले हे, मैं ओला खोना नहीं चाहूँ। बस इतना, मैं लोगन के नहीं जानों कि लोगन मन का कमेंट करही, का बोलही, कुछ नहीं, मैं नहीं सोचों, लेकिन अतना बस बोलथों कि जो मिले हे ना, ओला मैं खोना नहीं चाहूँ और सही सलामत रहे, बस अतने कथों मैं, हाँ, और कुछ नहीं बोलों मैं ज़्यादा। तो भैया के बारे में बता दों कि भैया कि कैसे जानथन ऐसे करके, आप मन ला सबके कमेंट के मतलब जवाब मिलत जाही थोड़ा थोड़ा दिन में। मतलब ये तो आज मैं वीडियो बना हूँ, एला कल डालहूँ, मतलब आप मन कल देखत हो 21 तारीख को। और अब 7 बज के 5 मिनट हो गए, मैं जात हूँ खाना बनाहूँ, देर हो जाही, पापा कहीं जाही बोलत रहिस हे, बुकिंग में जाही शायद कहीं, तो मैं जात हूँ अपन काम करहूँ। और नेक्स्ट व्लॉग ना क्वेश्चन आंसर के ही, और सगाई के अंगूठी के भी बोले, तो सगाई के अंगूठी तो अभी नहीं दिखलाहूँ, मोर अंगूठी ल दिखला सकत हूँ, लेकिन मिस्टर जी के अंगूठी ना मोर, मतलब ओकर वीडियो बनाहूँ बोले रहूँ, लेकिन भूल गए। अब देखथन, ओला मैं कभी बोलहूँ कि वीडियो बना के भेज देबे, तो फिर डालहूँ ऐसे करके, ठीक। और शायद ही, मतलब, वैसे अंगूठी के वीडियो डाल सकत हूँ, बड़ा मुश्किल है मोर लिए डाल पाना। कारण मम्मी से पूछूँ मैं अंगूठी के वीडियो डालूँ कि नहीं डालूँ, तो फिर बताही ना, तो फिर मैं डाल दूँ। और अगर ज़्यादा से ज़्यादा कमेंट आही तो भी मैं डालूँ, मम्मी भी नहीं पूछना इसे। और अभी के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राधे राधे, गुड नाइट।